नी छोरी। हाँ माँ। फोन में लाग रही, दो घड़ी पढ़ लिया कर किताब ठा के ने। ए माँ, इब लग ऑनलाइन क्लास लाग रही थी मेरी, अर इब्बे लिया मन्ने फोन। अर वा प्रिया कित सै? बेबे चाह बना रहा है, जाडा घणा हो रहा है। बहुत घणी चाह पीण लागे। वो दूध नुए चाह में जा सै, मन्ने नू कह राखी है, दूध पी लिया करो। माँ, ठीक? एक टाइम पीण लाग रहे रे। दोनों टाइम पियो दूध, यो ही खाया पिया आगे तै ही चलेगा। थारे समझ। माँ, तू लेक्चर शुरू ना करे इब। बोलूं भी ना के, हैं? कितनी बार कह राखी है, लेकिन थारे समझ में आवे ही कोनी। के कहूँ माँ तन्ने, तू भी किसे की माने है? बेटी, तेरा भाई तो सै कोनी, थमे हो दो जणी, हैं? जे थमे ढंग तै नहीं रहोगी, तो म्हारा के होगा, नू बताओ। माँ, रख ले थोड़ी सी। चाय बनाती बनाती वो सिलेंडर खत्म हो गया, भरवा के ल्या। इब मैं कित जाऊं? इब तेरे बाबू ने देखनी चाहिए। कै बार कह राखी, देख लिया करो पहला तै ही। काल रात ने भी ना आया बाबू, अर इब भी दोपहर होने जा रही है, कद सी आओगा? ए, बेरा ए कोनी, दारू पी के कित पड़्या रहे, समझ में ही कोनी आवा मेरे तो। निरा पीसा का खोकर है यो भी। माँ, देख आ एक बार जाके। हाँ, गलियां में नुए धक्के खाते हांडी जाऊं मैं। कड़ै टोवेगी बेबे माँ। तो मैं जाऊं? ना, थम भी जाओगी तो अच्छा कोन लागे नू, छोरी सो, मन्ने ही जाना पड़ेगा। क्या हो रहा है माँ? सबने बेरा है इब, तो कोई बात हुई? लोग नू कह देंगे, इनकी छोरी नू घूमण लाग रही है। लोग नाज की बोरी कोन गेर के जांदे घर ने, समझी? उनकी बातां पे ध्यान दे है। मैं जाऊँ बाबू ने टोह के ल्याऊँ हूँ, और तू सिलेंडर भरवा लिए। ठीक सै। देख, तेरे बाबू ने तो कती शर्म कोनी आती, नू ध्यान ना देवे ने कि म्हारा छोरा तो सै कोनी, ये दो छोरी सै, हैं? ना मेरा कदे ध्यान करया, ना थारा करे। शर्म और तो क्यां ने पीवे रे, पीवे तो पीवे, रात ने जुलूस और काढ़े फिर आके। करम फोड़ दिए मेरे तो सही में, मेरी माँ ने इसा यो ब्याह करया। मैं दुखी हो ली, कै साल हो गए, मैं मखा सुधर जाएगा, सुधर जाएगा, लेकिन यो आदमी सुधरे ही कोनी। बेरा नी के करके मानेगा। पहले लगाम लगा कर माँ, इब कोई फायदा कोनी रोण का। ए, के लगाम लगाऊं? मैं इतनी चंट कोन्या, ठीक? माँ, चंट की बात कोनी होंदी, समझा सकै थी तू। तो मन्ने के बेरा था, बुढ़ापा में भी यो नुए खराब माटी करेगा मेरी। तेरी तो हो ही रही है, और गेल म्हारी और होगी। के करूं, बस अपना दुख न लेके बैठे रहो। पड़ोसी कोई मांग्या सामान भी कोनी देंदा। घणी पी लेवे रात में तो तड़के फिर पी ली। भाई राम राम। राम राम भाई। ठीक सै? ठीक सै भाई। अच्छा। ठीक सै भाई। बाबू, बाबू, कित जा रहा था तू? देख ले, दारू पी राखी है ना फिर। चाल घर ने। कोनी पी। हाँ, मन्ने पी राखी है, तन्ने कोन पी राखी। चाल बाबू घर ने, क्यों शर्म खो राखी है तन्ने? घर ने की हमें? तू आगे नै हो ले, सौ काम हो घर ने। एक दिन बाहर हांडे जा। प्रिया, तू जा, मैं कोन जांदा घर ने। मैं बाबू तन्ने लेण आई हूँ, समझा? और चुपचाप घर ने चाल। बाबू मेरा पा गा दिया। तो भीतर चल, आ जा मैं। जाओ, ना तमाशा करो गली में, आ जाओ। हाँ? बाबू, चल भीतर बैठ के बात करांगे, चल। देख ले, वो सब्जी आला भी क्यूकर देखे था। शर्म कर ले बाबू थोड़ी बहुत। क्यों इज्जत ने खोण लाग रहा है? ये इज्जत सै मेरी। ना? हैं? के कर दिया इसा हमने? नू बता। कोई इज्जत नहीं। देखिए, बात तो संभलो भी कोनी। एक बात बता ने। बता राखी सै, भीतर नै हो लियो। बाबू, तेरी छोरी तन्ने गलियां में तै ठा ठा ल्यावे। बेटा, तेरे मुंह पे शर्म कोन के? देख, मेरे कोए छोरा नहीं। भीतर आ तू। हाँ? और मन्ने के धन में आग लाणी है, मन्ने के करना है इन छोरियां का के होगा, मेरा के होगा? धन में आग लगाओगे तो। छोड़ दे मन्ने। ये चलता है। बाबू। सुन मेरी बात, जमीन खराब कर रही है मेरे। बाबू, माँ पै हाथ क्यों उठा रहा है बिना मतलब? या किसे कर्म की कोनी। हाँ, किसे कर्म की कोनी, जद तो तेरा बसा दिया। एक बेटा भी कोनी दिया ना मेरे ताई। दो। इसमें मेरी क्या गलती है? ओ, तेरी गलती कोनी। बाबू, हम तेरे बेटे कोन के, नू बता। हैं? मेरे वंश बेल कौन चलाओगा? तम तो चली जाओगे अगले घर। बाबू, मैं कित कोन जाऊँ तन्ने छोड़ के, उरे ही रहूंगी, पर तू दारू ना पिया कर। मैं तो बेटा नुए दारू पीऊंगा। बाबू। और ले वो बोतल धरी भीतर एक, क्या है ना? तू रो ना बेटी। ए, बोतल धरी मेरी, ठा के ल्या। स्याणा, हाथ जोड़ू हूँ। इब तो पड़ जा आराम तै। बाबू, जहर दे दे हमने सारा ने, जो तेरा पेंडा छूट जा, फेर कोई रोके टोके ना आगा तने, खूब पिए तू। म्हारे कानी भी देख ले। रेणु। तेरे बराबर की हो रही है मैं। ए रेणु, समझा दे इन्ने ने। माँ ने समझाण की जरूरत कोनी बाबू, समझण की जरूरत तन्ने है। मेरे ते भाषण देने की जरूरत कोनी है आज। चुपचाप हो जाओ ना, मैं देख ले एक एक ने घर से बाहर काढ दूंगा। काढ दे फेर बाबू। एकला रह लिए फेर याड़े। अच्छा, मन्ने सोण दे अब। नींद आवे, दिमाग खराब कर दिया था हमने। आते ही करना, जल्दी मैं घर ने कोनी बड़ूं। ना, तन्ने तेरी छोरी ठा ठा के ल्याओ गलियां में तै। अच्छी बात है ये तेरी। कम ते कम इतनी तो पी लिया कर, गलियां में ना पड़या कर, ना जुलूस कढवाया कर म्हारा। क्या? जमा भी सोधी कोन रहन दी तन्ने। हाँ, बकवास करने की जरूरत नहीं है, मैं तेरा बाप सूं। हम बकवास करां, हाँ। सही बात करो तो। बाप वाले फर्ज भी निभा बाबू, बाप सै तो। हाँ, ठीक, ठीक बात कहे, बाप वाले फर्ज। सारा गाँव ये बाप के फर्ज निभाऊंगा मैं, मेरा बेटा है कोनी तो। हैं? चलो, अपना काम करो। जे बेटा ही चाहिए था बाबू, तो म्हारे होंदे ए घेटी में गूठा दे दे रे। क्यों ओड़ जोड़ करा था पाल पोस के? के जरूरी था? ये भाषण ना दे, इसके घणी सुननी है मन्ने भाषण। ठा ठा के लेके आ, बेटी चिंता करे थारी। तू जा अग्नि। ना करे। तू जा अग्नि, आड़े ते। बस एक के काम आवे, पीना और मारना। इब तो नशे ढीले हो गए होंगे आपके। अरे नशे तो ढीले रहे हैं, एकाधी बार फंस जाऊं किते, जब पी लियूं सूं। तो क्या था, इसा में बैठा करो, दो दिन तो आप गायब थे, चिंता कती ए कोनी की आपने। अरे उसे काम खातर जा रहा था मैं, दो तीन रिश्ते देखे हैं बालकां खातर, सरपंच ने ले गया था मैं गेली। अच्छा। बालक ठीक सै, अर भाई नू सै तन्ने बताऊं मैं। 4-4 किल्ले छोरियां नाम सै। रिश्ते में भाई बढ़िया रिश्ते मिल जाएंगे। दो बालक देखे हैं। पीवे पावे तो नहीं है, कदे आपने इसे देख लियो अपने जिसे। उल्टी बात ना करया कर सारी बार। डर लागे है। दुख में पीऊँ हूँ। आज एक टिंगरा होए तो क्या ना मैं पीऊँ दारू? दुख आपका ही है के? मेरे दुख कोनी है? कै साल हो गए मार पीट करना, और छोरियां तै भी, मेरे तै भी, मेरे दुख कोनी इस चीज का? अरे दारू पिया पाछे आदमी वो राक्षस हो जाए है। सुन मेरी बात, तन्ने बताऊं मैं। फिर छोड़ क्यों नहीं देते आप इस दारू ने? तो आगे की बात तो सुन ले। बताओ। कितने नोट धरे हैं अपने पास? वो आधा किला बच रहा है, वो देके इन छोरियां ने गेड़े दे देंगे, ठीक सै ना? और दो बालक देखे हमें, सरपंच ने बताए थे, बढ़िया परिवार सै। हाँ, नू सै भाई, मांग तांग तो साग लेंगी। मन्ने बता दी भाई, छोरियां 4-4 किल्ले नाम सै। बोला, ठीक सै जी। दोनों सागी भाई हैं के? हाँ, दोनों सागी भाई सै और बढ़िया बालक सै। परिवार भी ठीक लग गया मन्ने तो, बोल बता बढ़िया है उनका। ठीक सै, एक खर्चा में दोनों खर्चे निमट जाएंगे। और के, दोनों ने गेड़े में दे दें, म्हारी देखी जाएगी बाद में। ठीक है, लो रोटी घाल दूँ के फिर? बन रही हो तो घाल दे ल्या। ठीक सै, परमात्मा ढंग के बालक मिल जाएंगे तो इनका जीवन सफल हो जाएगा। प्रिया। हाँ, के करण लाग रही, होगी सफाई रसोई की? बस माँ, लाग रहा, के हो गया? इब आगला घरे काम करियो, बहुत कर लिया उरे थमने। के मतलब? तेरा बाबू दो दिन तक गायब था ने, थारे खातर छोरे देख के आया है। माँ तू रहण दे ना, दारू पीता हांडै था, पकड़ के ल्याई थी, तन्ने बेरा कोनी? ए, पिया दी होगी, इनके दोस्त इसे ही हैं। और फिर दारू पी के छोरा देख आया। पागल है के? उनका घर ना तो सही सोफिया में गए होंगे। माँ, तेरी या आदत गंदी है। बाबू होश हवास में आ जा ना, तो तू हर एक बात पे यकीन करण लाग जा है। बेटी, इस तरह की बात थोड़ी करेगा वो, हैं? थारा बाप सै, उसने के थारी चिंता कोनी? जे इतनी चिंता होवे ना माँ, तो दारू पी के गलियां में कोनी पड़दा हांडै रे। माँ ने के बेरा कोनी, फिर भी बेरा ना किस तरह करे है। बेटी, मन्ने सारा बेरा है, और मैं तो न्यू सोचूं हूँ, देख, ब्याहण जोगी हो रही हो थम, अच्छा टाइम सिर ब्याह जाओगी ना, सही रहोगा। माँ, पढ़ लिख के किमें बन जाण दे, तेरी भी किस तरह दुर्गति हो रही हो रे, दारू पीवे है, ले जद्दे मार दे है तेरे। मेरी चिंता ना करो, दुर्गति तो थारी भी हो रही है, जा जाके ठा के लेके आओ थारे बाबू ने, मन्ने भी अच्छा कोन लागे। फिर माँ, हम चली जावांगे तो तेरा ध्यान कौन रखेगा? और फिर के दोनों ने इकट्ठी ब्याहनी जरूरी है? पहले रेनू का ब्याह कर दे। क्यों? बड़ी तू है तो तेरा होना चाहिए। ए, समझा करो बात ने, एक खर्चा में दोनों खर्चे निमट जाएंगे। म्हारे कानी भी देख लो किमें, हैं? ना माँ, मैं कित्ते कोन जाऊँ तन्ने छोड़ के। क्यों पागलां जिसी बात करे लाडो, बेटी पराई होया करे और ब्याहनी तो पड़ेगी। अर मेरे से मिलण आ जाइयो बीच बीच में। ठीक सै माँ। देख ले, माँ की आंखां में आंसू आ रहे हैं। पागल के। इब्बे तो पता देख, के इब्बे पराई कर दी मन्ने, इस तरह रोण लाग रही, चुप हो जा। ए पागल, काम करना इब्बे घर का, समझ गई? काम तो बचा है, है? फिर मैं कोन जाऊं किते भी छोड़ के तन्ने। अच्छा ठीक है, चुप हो जा इब, ना भेजती बस। समझा प्रिया इसने कुछ। रेनू, न्यू पागल कोनी होया करे, समझी? चुप हो जा, कर ले काम। चल। पागल है छोरी। ये भी ठीक करवाना पड़ेगा। के बात, क्यां तै बड़बड़ करो हो? के बड़बड़ करूँ हूँ? छोरी जाए पाछे है ना, सुन्ना हो गया घर। सुन्ना तो होना ही था, बालकां बिना किसा घर हो है। पर मैं न्यू कहूँ थी, हाँ। छोरियां का फोन आया था। आया था के? और बहुत खुश हैं। बाबू धोरे तो करे कोनी हुए, तेरे धोरे कर दिया, चलो ठीक सै ले। मेरे तो नाराज सैं वे दोनों। फिर आपने काम ही इसे कर राखे थे, कोई बात कोनी, छोटा मन ना करो, आगे बात कर लेंगी। ठीक बात सै। अर मैं तो न्यू कहूँ हूँ, भगवान की दया तै ना परिवार बढ़िया मिल गया है। जद तो दो भाई सैं, ना तो भाण, ना सासू सुसरे, उनका ही करना धरना है। ना, सरपंच ने बता दी थी, बोल बहुत बढ़िया लायक बालक सैं भाई, चिंता ना करे, छोरी मौज करेंगी। अच्छी बात सै, करम अच्छे कर राखे आपां ने, जो अपने बालक सुखी है। ठीक बात सै स्याणी। और? ठीक सै, मैं जाके आऊँ एक बार बाहर का। बाहर नै तो चले जाओ, फिर पी के ना आइयो, हाथ जोड़ूं हूँ आपके स्यामी। कौन ठा के लेके आवैगा? मैं तो ऊँ ए दुखी हो जांगी देख के ने। कोनी पीऊँ, देण लागी ना भाषण फेर। इब कै दिन हो लिए, 15 दिन दारू पी है मैंने। वो तो ठीक है, कदे फेर बाहर नै जाते आपके दोस्त फेर पिया दे आपने। देख स्याणी, दिमाग तो खराब करे ना, पहले ही मेरा जी ना लाग रहा घर में। लाग जागा धीरे धीरे। अर आपने बेरा है, और कोई देखणिया तो आपां नै सै कोनी। आप मेरा सहारा हो और मैं आपका सहारा हूँ। इब देख के चालो। अच्छा, मेरी माँ ना बणै, ठीक सै, चाय कप ले ल्या एक। ठीक है, लेके आऊँ। थोड़ा फुर्सत लागती है, भाषण देण लाग जाएगी। पी के ना आइए फलाण, के गारंटी पीणी है आदमी की? और मेरे के आगे पीछे रह गया? छोरी ब्याह दी मन्ने, ना फराम, ये पीऊंगा और जीऊंगा बस। बैठ, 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 थोड़ा आराम से। आगे? हाँ, आ गया, आनंद। कोनी आना था ये? ना, जल्दी आगे फिर। तो काम हो गया, तो के करूँ फिर, आ गया। अच्छा। बाजार का काम था थोड़ा। ठीक। ये तो ये चार लतड़ी है, कौन तो इधर पे? वार होगी, मौसम भी खराब हो रहा था, इब्बे घाम लिकड़या है। तो बखत तै करण के काम हो ये अपना। ठीक सै। लेके बैठ गई। मैं न्यू कहूँ थी, बाबू का फोन आया था। ठीक है। घर नै बुलावै है। और दोनों की कही आए ना, तो नहीं, तो ना घर नै बुलाओ बाबू। हो गया होगा किमे काम, और थमने भी बेरा है, कौन सा मेरे बाबू का छोरा है जो वो काम कर देगा। तो फोन पे बतला लिया, के काम था, बूझ लिया। बताई ए कोनी, बोला रेनू अर तू दोनों आ जियो। मैं न्यू कहूँ थी, थम भी चाल पड़ियो। मैं क्या करूँगा फिर? चाल पड़ियो, ब्याह बाद गए ना हो। तो जरूरी है किमे काम हो तो बूझ ले, जाना हो तो, ना तुम दोनों जाइयो। ठीक सै, तो रहण दो फिर, मैं रेनू चले जावांगे। तू रेनू जाइयो, मन्नै कोनी। चलो, रोटी घाल दो। चलो आओ। कित चाल पड़्या इब? खेत में नहीं जाना? खेत में तो पाछे चल जाइए, पहले सिलेंडर भरवा ल्या, जमा दिक्कत हो रही है, चूल्हा पर रोटी बनानी पड़े हमने। 15 दिन पहले तो भरवाया था, के करया, सब किमे सेव करण लागी के वे? 15 दिन कोनी होए। और वो भी इतना बेर है, कितना सौदा बना अपना घर में, खत्म हो गया होगा। तो आग भी बाल लिया करो। रेनू। हाँ बेबे। घर ती फोन आया था बाबू का, घरां बुलाई है। आपां? हाँ, चलना पड़ेगा, किमे जरूरी काम है। के बात होगी भाभी सी? के बेरा, फोन पर ना बताई देवर, वो तो घरां जाए बेरा पटेगा। नू भी कोनी कही कि यो काम है, आ जाओ इस खातर। कोनी बताई, जब्बे तो कहूँ हूँ। मन्ने तो बूझ ली उनते, नू बोले चले जाइयो, तो चाल पड़ांगे आप ही दोनों। माँ ने याद आंदी होगी अपनी, जद बुलांदी होगी। और रोटी खा ली तने? ना, कड़े रोटी खा ली, गैस सिलेंडर खाली कर दिया। फिर के हो गया तो? चूल्हा पे बन जाएंगी रोटी तो। ओ, महारानी पे बना तो कोनी चूल्हा पे। बेबे, तन्ने बेरा ना, मन्ने चूल्हा पे कोनी आवै रोटी बनानी। कोई ना, न्यू कर, बाद में भरवा लिए, पहले मैं रोटी बना दूँ, रोटी खा ले। मेरे भाई कित है? वे भी रोटी खाण लाग रहे हैं। चलो ठीक है, उन तै बता दी के फोन आया था? हाँ, कह दी मन्ने। फिर किस टाइम निकलोगे? इब्बे चले जावां, हाँ, सांझ ने फिर घर का काम हो जाएगा, सांझ ते उल्टे आ जावांगे। चलो ठीक है भाभी, घाल दो रोटी। ये चाय ले। मैं न्यू कहूँ था। हाँ। मन्ने प्रिया धोरै फोन करया था। अच्छा। आई कोनी के छोरी इब्बे? आण लाग रही है, ये पहुंच जा थोड़ी देर में। बात हुई थी तेरी? और? और मैं न्यू कहूँ था। गाम में दो तीन आदमी है, मन्ने कर्जा ले रखा है। कर्जा क्यां तै हो गया? आपां ने ना तो छोरियां तै ब्याह में किमे दिया, अर ना आपां ने इसा खर्चा करया। अच्छा, खर्चे कोनी लागे ब्याह में? क्यां में लाग गया खर्चा? अच्छा, तन्ने तो ना दिखदा किमे भी, मन्ने बेरा है ना। वो आधा प्लाट पड़ा था जो, वो भी तो बेचा था, उसके पीसे लाग गए होंगे। और आपने क्यां का कर्जा ले लिया? घणा ए हो रहा कर्जा, देणा पड़ेगा। अर इन छोरियां ने समझा दिए, उनके बाबू के नाम जमीन उल्टी करवा दो। क्यों पागलां जिसी बात करो हो? उनकी जमीन लेवांगे के? उनके नाम सै वे। अरे उनकी कित तै आगी, सै तो मेरी। वो मेरा बाबू कर गया गलती तै वो काम है। छोरियां का नाम है, उन्हें के नाम पड़ी रहण दो। इब आगल्यां की होगी वे। क्यों होगी आगल्यां की? मेरे कोई छोरा थोड़ी है अर छोरियां ने जमीन थोड़ी देवांगे। पागलां जिसी बात ना किया करे। ब्याह दी थ्याह दी, अपने घर की होगी वे। जो उनका हिस्सा में है, उन्हें का है वो, अपना कोनी। तो मेरा भाई कर्जा हो रहा है, मैं कर्जा किधर तारूंगा? मेरे समझ में कोनी आती, कर्जा क्यां का कर लिया आपने? ब्याह में लागे पीसे। इसा के करया था? ब्याह में लागे। किमे कोनी दिखदा तन्ने तो? लत्ता कपड़ा आया सै, हलवाइयां के भी थे, टेंट आले के भी थे, सब किमे खर्चा होया है, के कोनी होया? एक अगले ने मांगे तो कोनी ली। तो कितना कर्जा हो रहा है बताओ? घणा ए कर्जा हो रहा है। ठीक सै, देख लेंगे, लेकिन वाए बात है, जमीन कोनी लेऊं छोरियां की, थोड़े बहुत पीसे दे देंगे, सारा लाग जाएगा, अर किमे आपां दे देंगे। मेरा दिमाग तो खराब करे ना, सुन गी? आई आड़ै चौधरण। तो और के कहूँ मैं, शर्म आवे है इब उन तै मांगते हाण। तन्ने आंदी होगी, मन्ने शर्म आओगा, मैं जांदी हाणी, कर्ज आले न्यू कह ले पीसे दे भाई। मैं तो न्यू सोचूं थी, आपां ए दे देते धीरे धीरे, कोई बात कोनी। कितने दे देगी? कमा के ले आओगी? अक मैं ले आऊंगा कमा के? दिहाड़ी पे भी ना ले जाए कोई मन्ने। ठीक है, तो आती है ना, कह दियो छोरियां ने। ठीक सै, समझा दी उनने, अपने किल्ले म्हारे नाम करवा देंगे, आपणे कमा खा लेंगे, हमने कोई ठेका थोड़ी है, ब्याह दी थ्याह दी। बटेऊ के सोचेंगे, हैं? अरे मेरा कर्जा आला ही सोचूंगा, मैं बटेऊ ही सोचूं। ठीक सै जी, आपने जो करना है ना करो, कोनी मानो आप। अरे ये मात ले बटेऊ आई, बटेऊ, बटेऊ। कितना समझाया करती मैं, ना दारू में पीसे खराब करो, ना करो खराब, लेकिन आपने एक नहीं मानी मेरी। अरे दारू में कित खराब करे सै, ब्याह में कर्जा हो गया घणा। ठीक सै, ब्याह का कर्जा तार लियो अपना। कह दिए छोरियां ने, मेरी जमीन दे देगी वापसी। हाँ। आजा। मन्ने लगा आ गई छोरी। के बात? प्रिया। गेट पे खड़ी थी। ओए, बाट देखूं थी। के बात है, तन्ने या प्यारी है के? ए, तू भी तो प्यारी है। तू आंदी है, पहले इसके गले लाग लिया कर। आ जाओ। आए, ठीक सो थम? बाबू घर नै है, फेर किते टोण जाणा पड़ेगा। डरो ना, घर नै है। आ जाओ। बाबू। आ जाओ। बाबू। मार दो पैर की देखो। ना। अरे। ठीक सै बाबू। मेरी मिर्ची भी आ गई, हैं? और? ठीक ठाक सुनता मैं। और मैं तो माँ ते गेट में न्यू पूछूं थी, माँ बता दे बाबू घर ना है, फिर किते टोण जाणा पड़ेगा। उल्टी बात नहीं। आ जाओ। बैठ जाओ। और ठीक सो? चाय बना दे, चलिए। कोई ना, हम आप बना के पी लांगे, इब्बे कोन पीवां, बैठ जा माँ। बैठ जाओ। ठीक करे, मैं तेरी माँ ने बूझूं था, मैं प्रिया रो आई कोनी। अच्छा, के बात बाबू, तन्ने किस तरह याद कर लिया, हमने न्यू बता। माँ तो कर लिया करती फोन, पर तन्ने जब तो न्यू कहा करदा, अब लिकड़ जो, लिकड़ जो, हैं? बेटा, न्यू करो, मेरा हो रहा है कर्जा सिर। कर्जा? ईब तो आई है छोरी, आते अपनी बातां ने लेके बैठ गए। फिर क्या हो गया? जिस काम खातर आए हैं वो तो बतावेगा बाबू। बता बाबू। ना बेटा, मैं गाम में लिकड़ूं ना, लोग लत्ते फाड़न हो गया कि मैं थारे ब्याह में पीसे लागे अच्छे, और किमे मेरे हो रहे थे। म्हारे ब्याह में किसे पीसे लाग गए बाबू? ना तो तन्ने म्हारे टूम छल्ली घाली, ना इसे कपड़े लत्ते दिए, ना न्यू कि भाई तन्ने भर के फर्नीचर दिया है कि किमे और सामान दिया है, फिर कर्जा किस नाम का हो गया? हाँ, क्या खर्चा कोन लगता था हमने? बाबू, ब्याह में तो कोन लाग गया, ब्याह की तो ना कह तू। अच्छा, चलो छोड़ो। ठीक सै ना, मेरा कर्जा असर हो रहा है ना? तो बाबू, कर्जा हो भी रहा होगा किसे चीज का? तू कमाया करता, अपने की दारू पी लिया करता, न्यू नी तन्ने कर्जा ठा के दारू पी हो, घर चाल्या करता हो, माँ की पिलसण ते चाल्या करता, तो फिर कर्जा होया किस बात का, न्यू बता दे। ये मैं फांसी खा जाऊं के? सारी तो हमने किताब ले के दूं लोगां की। खाणा पीणा का खर्चा, हलवाई का, टेंट का खर्चा। अगले 200 आदमी कोनी, पाँच आदमी आए थे, पाँच आदमियां का इसा के खर्चा हो गया? बेटी, महंगाई का टाइम सै, हो गया होगा खर्चा। कर्जा थोड़ी होया करे। ये मेरी सुन लो कान खोल के। जो जमीन थारी है ना, तेरे दादा ने नाम करवा रखी ना, मेरे नाम उल्टी करवा दो। सुन गी, बता दी थारे ताईं। और बेटी, यो कर्जा उतर जाएगा। मैं कितना तारूंगा, दिहाड़ी करूंगा मैं, बता। न लोग जीण कोन देंगे मन्ने। तो जमीन का के करेगा बाबू? और जब जमीन में इतना काम करके कमाणा है, तो वा चाहे म्हारा नाम और चाहे तेरा नाम, तू अब कमा ले अपनी जमीन में। ना, मन्ने तो मेरी नाम करवाणी है मेरे। फिर नाम करवा के के करेगा? मैं करूँ चाहे मैं। किम्मे तो के, डिगावेगा उसने, और के करेगा? बेबे, क्यों बहस करण लाग रही है बाबू गेल? और बाबू की ए तो जमीन है, वा करवा देंगे नाम। तेरी बुद्धि पर पत्थर पड़ रहे हैं के? जब वा जमीन बाबू की हो ना, तो दादा सीधा बाबू का ही नाम करवा दे, अपना नाम कोनी करवावे। तो बेटी, तेरे दादा ने सारी जमीन थारे नाम न्यू ए करवाई थी। तेरे बाबू दारू पिया करता, भरोसा कोन था इन पे, डिगा देता जमीन ने। अच्छा, फिर इब कौन सी बाबू ने दारू छोड़ दी? तो बेटी, न्यू छूटे थोड़ी है दारू, आदत हो रही तेरे बाबू ने तो पीने की। समझा कर बात ने, यो कर्जा उतर जाएगा। माँ, मैं मेरे आली जमीन उतरवा दूंगी बाबू के नाम। तू पागल हो रही है के? पागल कोनी प्रिया, जो रुपये अपना काम नहीं आई तो उनका के फायदा? अच्छा, के काम आणे बेबे, इसा के कर दिया? बढ़िया पढ़ा लिखा के कलेक्टर बना दिया, धूमधाम तै ब्याह करया था, के करया था बाबू? तो कर्जा कोन तारूं के? किसी फांसी खा के मर जाऊं मैं? एक बात बता, लोग आओगे अपने बाणा का आगे छड़दम तारेंगे, अच्छी बात है के या? इसा किम्मे कर्जा कोनी, और जे इतना ही कर्जा है ना, तो जा उन लोगां ते मिलूंगी मैं, चल मिला मन्ने भी। आए, कती भरोसा कोनी के तन्ने तेरे बाबू पे, है? माँ, मैं ना दूं अपनी जमीन, और तन्ने दानी बनना है ना, तो बन जा, तू कर जा जमीन नाम। आए, मेरे कान देख ले किमे। के देखूं माँ? तू देखे कोनी, मैं तो न्यू सोचूं थी, म्हारा छोरा कोनी, छोरी है छोरा का बराबर, लेकिन तू तो म्हारी कती कोन सोचती। माँ, सब किमे करण तो लाग रही, और मान ले काल ने भाई होता, तो वो के जमीन दे देता न्यू बाबू ने? बेटी, इतना हक तो था ही। बाबू, जै इसी ए बात थी ना, तो फोन पे ही बता दे, मैं तो आऊं भी ना। आके तन्ने कौन से न्याल कर दिया आड़े? हैं? मैंने सोचा मेरी बेटी एक ए है, तू मर जाएगी मेरा ना की, और ये भी ना बेच सकते। तो फिर तो मतलब जमीन ते ही मतलब था, मैं तो किमे लागती ए कोनी थारी। जमीन मेरी सै वा। लागती तो इसी बात ए ना करती छोरी तू। माँ, तू भी बाबू कानी बोले है। सही कहूँ हूँ, इस दुख की घड़ी में तन्ने साथ देना चाहिए, दूर होण लाग रही है। यो इसा कोई दुख कोनी। कर्जा कोन देणा के लोगां का? तन्ने दुख ना लागता? तेरे बाबू की बेइज्जती होगी गांव में, इतना तो सोच ले। माँ, किमे बेइज्जती कोनी होवे, तू न्यू तो दिमाग लगा कि इसा के करे है बाबू ने जिससे कर्जा हो गया। बेबे, न्यू बता, अपने माँ बाबू अपने खातर बुरा सोचेंगे के? बाबू, तन्ने आज कह दी ना कि मैं तेरे नाम की मरगी, तो आगे तो थारे घर में पाँ भी कोन टेकूं, चाहे किमे भी हो जाए। हमने जरूरत भी कोनी इस बेटी की। आई हड़े। जान दो। अरे मैं फोन भी ना कर दी इसके धोरे कदे। कोनी करूँ, देख लिया, बदल गई छोरी कती ए। मर जाऊं ना तो भी ना बुलाइए इसने, बेशक ते, हाँ। क्यों उल्टा बोलने लाग रही हो श्याणा, बस भी करो इब। या छोरी है ना। अरे या भी तो मेरी बेटी है, फट तै हाँ भर ली इसने, उसके घणी आग लाग रही किमे। बेरा है, दो पीसे आ गए ना उसके धोरे, तो बात आन लाग गई। उसे घर में या रह है, उसे घर में वा रह है। हो जाया करे, उसका मन में फर्क आ गया। ठीक सै, न्यू सोचांगे कि तुम्हारे तो बैठ दे रेणु। चिंता ना करो, कर्जा उतर जाएगा। बाबू, माँ, बेबे ने गलत ए करया, उसके भीतर में लालच आ गया। इस घर ने भूल के सारा किमे उसका अगला ही घर हो गया। और के बेटा, देख कुंवारी थी, कितनी बड़ी बड़ी बात करया करती कि माँ, थारा बेटा कोनी, कोई बात कोनी, मैं हूँ ना, हम रहे दोनों जने, हम थारे साथ हाँ, हम थारी सेवा करांगे, हैं, चाहे कितनी भी मुश्किल घड़ी आ जाओ, हम साथ कोनी छोड़ां। अर देख, इब एकदम तो किसी बदल गई। ठीक सै बाबू, अर वे कागज तैयार करवा रखे हैं के? करवा रखे बेटा। ठीक सै, ल्या दे, मैं साइन कर दूंगी, फिर मैं भी जाऊँ इब। तड़के चली जाइए बेटा। ना बाबू, शाम की कह के आ रही हूँ मैं, जाणा पड़ेगा। ठीक सै, ले मैं चाय पाणी भी बना दूँ कि। और उससे किमे बात ना करिए प्रिया ते, न्यू कह मैं मेरी दे आई, बाबू की जमीन थी, म्हारी कोई जमीन कोनी, न्यू कह। जो थारी ए कोनी बाबू, वा मेरे की होवेगी? ठीक सै बेटा, उसका जिक्रा ए ना करे बस। कागज ले आओ और मैं चाय बना दूँ। आ जा बेटी, पी लिए। कित जाओ? मैं बाजार जाके आऊँ। के बात, रेनू कोनी आई? कोनी आई रेनू तो। क्यों? अर बस मैं भी हमेशा खातर ए आगी, न्यू मान लो। कोनी जाऊँ उस घर में कद्दे भी। बाबू ने साफ साफ ए कह दी, म्हारे नाम की तू मरगी, तो मेरा के रह गया इब उड़ै? क्यों बावली बात करे यार तू खामखा? के बात होगी इसी? बावली बात कोनी करती, अपने मतलब ने बुलाई थी उनने। बाबू ने जमीन नाम करवाणी थी। मेरे दादा ने बाबू का नाम नी, सीधी मेरा रेनू का नाम करवा दी थी सारी जमीन। अर बाबू न्यू बोल्या, मेरा कर्जा हो रहा है, तो जमीन मेरा नाम उतरवा दो। न्यू बताओ, किस बात का कर्जा हो गया बाबू के? तो तन्ने बतानी थी या बात, कही कोनी फिर? मन्ने तो सारी बात कही, जद्दे तो छो आ गया उन्ने। ना पीवे तो करवा दे नाम, दारू पी जा सारे। बाबू छोड़ेगा एक भी? बस मन्ने ना करवाई अपनी जमीन नाम, और रेनू ने करवा दी। दारू छोड़ दी तेरे बाबू ने? हाँ, छोड़ दी दारू। फिर के फायदा उसका जमीन नाम करवाने का? उसने बेच के पी जाएगा। बेरा ना, माँ ने क्यूकर बातां में ले ली। पागल है, चल कोई ना, छोड़ तू। मन्ने किमे गलत तो ना करया ना? अरे गलत करा तो कह दूंगा मैं, सही है ये। हूँ सारा ला देंगे, मेरे रुपये दे लिया थोड़ा बहुत है। ना, अगले बुलावें ही कोनी। उनने कह दी साफ साफ कि म्हारे नाम की तू मरगी, तो बस बात उड़ै ही खत्म होगी। रेनू ए संभाल लेगी। अरे ना, रिश्ते खत्म होया यार, मतलब मरगी। 4 दिन बाद से गुस्सा ठंडा हो, फिर बात कर लेंगे। ठीक है, जल्दी आ जियो। ठीक है। रेनू, देख, तेरे जीजा ने मेरे ताईं यो हार बनवा के दिया है। ब्याह में तेरे तेरे घाल्या था ना, मेरा ना बण्या, ज्यातै इब बनवा दिया। बाप की जमीन बेच के तो कोई भी हार झालर गढ़वा लेगा। के बोलण लाग रही है? हाँ, सही बोलण लाग रही हूँ मैं। असली जद जानूंगी तेरा खसम ने, जद खुद की मेहनत की कमाई की बनवा हुआ तेरी। रेनू, तू पागल हो रही है के? मतलब मुंह में वो ही बोलना, मेरी तो सुन ले कम तै कम। के फायदा इन टूमां का? गिरका के हांडे जाइए याड़ै, उड़ै बाप की इज्जत दाव पर लाग रही। आवै तन्नै शर्म? मैं तो बेशरम हूँ, ठीक, नू लगा ले चाहे। ना, आपे घरां थे जद तो बड़ी कह्या करदी, अक मैं तेरा बड़ा बेटा हूँ, कड़ै गया वो? तो मन्नै इसा किमे गलत भी ना करया। तो तन्नै ठीक भी कोनी करया। जो उस दिन बाबू का नाम जमीन करवा दे रे, के बिगड़ा था तेरा? सही है, जमीन बेच दी, ऐस लिए इब तू। रेनू चुप हो जा, मुंह नै बंद कर ले, समझ गई? मैं किमे बोल ना रही, इसका मतलब यो कोनी जो तेरा जी करेगा वो ही बोलेगी तू। हाँ तो के गलत बोलूं मैं, सही बोलण लाग रही हूँ। इसा तो है ना, कोई सौतेली बेटी होंदी ना, वा भी कोनी करदी। तू तो फिर भी सगी थी, होण तै पहला ही मर जांदी तू। रेनू, क्यूकर समझाऊं इब इसनै? हेलो। हेलो। माँ राम राम। राम राम बेटी, ठीक सै? हाँ, मैं तो ठीक हूँ, तू ठीक है? ए, के ठीक हूँ थी, मन्नै तो तेरी बहुत घणी याद आ रही है। माँ, इतनी टेंशन ना लिया कर तू मेरी। ए, चिंता तो है, तेरा बाबू ना बहुत घणी पीण लग गया, अर रात नै भी वारी वारी बड़ै है, खाण पीण का क्याहें का होश नहीं है। अर मेरी तो जात पूछे ही कोनी कि माँ, जीवे है कि मरे है। या के बात नहीं है, हैं? इतने साल हो गए देखदी नै, बाबू कोनी बदले। ना ए, पहला तो घणी खराब माटी हो रही है। मन्नै तो न्यू फोन करया था, प्रिया नै जमीन बेच के और टूम बनवा ली। हैं? हाँ। टूम बनवा ली? और देख। मन्नै दिखावै थी। अच्छा है, तन्नै सुणाई कोनी उसतै? माँ, तन्नै लागै के अक मन्नै कोनी सुणाई उस लग? बतेरी सुणाई, फिर बेशरम है, तन्नै बेरा है। टूमां तै उसका सर जाएगा। देख, तेरे बाबू कितनी मुसीबत में था, और उसने एक बार भी नू नहीं के बाबू ठीक सै, मैं जमीन दे दूंगी, अपना कर्जा तार लिए। बेशरम होगी। कोनी माँ। हुई बेरा नहीं। वो घर तो किसी माँ, लिकड़ी। वो घर माँ उसनै कोनी दिखदा इब। उस खातर तो जो भी है ना, यो ही घर है। तू चिंता ना करे। किसका फोन आ रहा है? ठीक है माँ, मैं बाद में फोन करूँगी। माँ का फोन है, एक बार मेरी बात करवा दे। ठीक सै माँ। के कह थी माँ? क्यों बताऊं मैं तेरे तै? इसी पूछण आली होवै नै, उस दिन वा जमीन नाम करवावै रै बाबू के। जमीन, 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 और किमे कोनी दिखता के थमने? अर फिर मेरी जमीन, तन्ने इतना के मतलब है, नू बता नै तू। तो तन्ने के मतलब है, चाहे मैं किसे तै बात करूं? अर माँ मेरी है वा, तेरी कोनी, कोई हक कोनी तेरा ओड़ै। ठीक सै, नू कहण तै रिश्ते खत्म कोनी होया करै, समझ गई? माँ ठीक तो है ना? ठीक है माँ, माँ का के हुआ था, जाऊंगी थोड़ी देर में, बुलाई है मेरे ती। माँ ने बुलाई है? मैं भी चालूंगी। तेरे ती कही है किसे ने? फोन मेरे धोरै आया है और मेरे ती बुलाया है। फिर के हो गया? पहला भी मेरे धोरै तो फोन आया करता और मैं तन्ने गैल नहीं लेके जाया करती। आया करता, आया कोनी। ठीक है, अब चली जा। तो के माँ ने नू कही है फोन पे कि उसने ना लेके आना? हाँ, कही है या बात है। न्यू बोली तू एकली आओगी, कोई जरूरत कोनी हमने उसकी। कितनी बार कह ली इसतै, नू नी ना बदलवा लिए, दोनों खराब हो रहे फैन बेल्ट ये। सुणे के? वा रेनू गाम जा है, माँ का फोन आया उसके धोरै। फिर रोण नै क्यों हो रही है तो? मन्ने भी जाणा था और माँ ने फोन पर नू कही उसतै कि प्रिया ने ना लेके आणा। अच्छी पागल है, फिर रो क्यों है तो? चली जा, तन्ने जाणा तो बता, नाटेगी माँ उड़ै जा पाछै तन्ने, घर ना कोनी बड़न देगी, किसी बावली बात करे है। दो धक्के मार दे, के हो रहा है? जब उस दिन बाबू इतना बोल गया तो माँ ने किम्मे कोनी कही, फिर जा ईड़ी के भी धक्के मार दे। फिर क्या करेगी जाके? जब तन्ने नू बेरा धक्के मार देंगे तो फिर तू कितना रोण लाग रही है, बताइए ना, हेज पाटे तेरा। हेज भी पाटा है, डर भी लागे है, दोनों काम किस तरह होंगे? हाँ, तम तो कहोगे नू, एक बार अपने माँ बाप ती दूर रह के देखो, मन्ने बेरा मेरे ऊपर के बीते है। भर लिया झोड़ा और इसा किमे गलत भी ना करया मन्ने। हाँ, बता दे, भर लिया झोड़ा आँखां में बस। अरे तो गलत ना करया तो मैं नाटता तो कोनी, मैं तो कहण लाग रहा भाई, चाल, चालना तो मैं ले चालूंगा। फिर नाटता हो तो जब कहो आदमी। क्यूकर चली जाऊं तो? माँ तो नू कहण लाग रही उसतै कि उसने लेके ही ना आणा, नाम ए ना ले मेरे आगे। अच्छा। और ना कदे मेरे धोरै फोन करती। नी, पहले थमने बेरा कोनी, मेरे धोरै फोन करया करती, आणा होता तो। इब या मेरी गलती है, तेरी माँ ना नाटै है तो तू जाण तैयार हो रही है। इब तेरी माँ बन के फोन करूँ मैं, अक प्रिया तू आ जा। हाँ, बस हांसी आवै थमने तो। अरे तो पागल बात तो करण लाग रही है, तन्ने जाणा है, तेरी माँ बुला के राजी कोनी, बता किसकै जाएगी? ठीक है, ना बुलाती तो। फिर? जै उनने मेरे बिना सर जाएगा ना, तो मन्ने भी सर जाएगा। कोनी जाती मैं भी। रो क्यों फिर सर जाएगा तो? राजी तो करे जाणा है, चली जा, तेरा मन करे तो। कोनी जाती मैं। बस मेरा दिमाग खराब करना था, कोनी जाती मैं। कावली हो रही। चाल, तीसरे दिन का हो गया आड़ै आणा तेरा तो। किमे घणा नहीं बोल रहा तू? माँ। आ गई बेटा। आ गई माँ। अच्छा। राम राम बेटा, आ जाओ। और बाबू कित है माँ? ए, बाबू सोण लाग रहे हैं तेरा। आ जाओ। ये आड़े बैठ जांदे माँ। बैठ जाओ फिर, बैठ जाओ जी। ले मैं पानी ले आऊँ। ठीक सै माँ, ले आ। ले बेटा। दवाई थी तने। पी ले बेटा। ना माँ, मैं कोनी पीऊँ, बुखार हो रहा है मेरा तो भी। रेनू। हाँ माँ। मेरा तो बहुत घणा जी कर रहा था कि छोरी तै मिल लूँ। सही में मन अजीब सा हो रहा था, मिल के ना शांति सी होगी। माँ, सारी हाण न्यू ना करया कर, 20 किलोमीटर दूर तो तमने ब्याह राखी हूँ। जद भी जी करे ने, जदे बुला लिया कर, मैं आण ने तैयार हूँ। तो जब्बे तो फोन कर लिया था। नहीं तो आड़े तो बैठो बस, मैं उड़ै उतर जाऊँ, मैं ले आऊँगा डॉक्टर। ना ना जी, किसी बात करो हो, इनने कौन संभाले फिर? वा बात भी ठीक है माँ तेरी। दारू पिया पाछै कड़े इनने जरूरत रहे किसी की, शेर हो जा खुद। या बात तो सही कहो हो। अरे इब तो बहुत दूनी पीण लागे पहला तै भी। आई माँ। होश ए कोनी रहता, रात नै वारी आवे है, खान पीण का कोई होश नहीं। अर मन्ने तो बूझे ही कोनी। बूझण ने किसने पूछा करदा पहला भी बाबू। और कर्जा तो दो चारां का था, वो तो तार दिया। सारे पैसे दारू पे ही लगा दिए। कोई नई बात थोड़ी है माँ, सारा सौदा डिगा राख्या है। ना, ये दुख तो मेरे भी हो रहा है, तेरे हाथ तै भी जमीन गई। हैं? किमे काम नहीं आई। वा भी बेच दी। बेच दी। मेरे आली भी बेच दी? बेच दी। मैं मखा भी ले घणा ही कर्जा है, लेकिन दो चार का था, वो तो दे दा दिया है, और जितने बचे पीसे, वे सारे दारू में उड़ा दिए। मेरी तो सुणी ए कोनी, मैं तो बस रोती रह गई। आगले लेके ना अपने जाके उड़ा आए। किमे नी माँ, कदे तो राम अपनी भी सुनेगा। सुलटे दिन आओगे अपने भी। अरे बाबू है कड़े? भीतर सोण लाग रहे हैं, पी के आए थे जब तै पड़े ही हैं, उठे कोनी हैं। तो चलो मिल ल्याऊं उनने भी। और के। चल। चल। आ जाओ बेटा। सुनो के, देखियो छोरी बटेऊ आ रहे हैं, खड़े हो लो ने, बहुत देर होगी सोते हुए। बाबू। खड़े हो। खड़े हो लो। सुनो कोनी? क्यों हो गया? न्यू क्यों करण लाग रही है? माँ, आँख कोनी खोलते तो, एक बार आँख तो खोलो। बाबू, बाबू, खड़े हो ले। बाबू, खड़े हो ले। छोरी मिलण आई थी आपने। क्यों हो गया? खड़े हो ले ने। इतना कह्या करदे, ना पीवे, ना पीवे, फिर भी। एक बात नहीं सुनी आपने, मैं किसके सहारे रहूंगी अब? हेलो। हाँ भाई। भाई, भाभी कित है? भाभी काम लग रही है, बता। अच्छा ठीक है, धोरे तो नहीं है ना सही में? ना ना, धोरे कोनी, क्या बात होगी? वो इस आला बाबू खत्म हो लिया भाई। हैं? बाबू खत्म हो लिया। अच्छा रे। हाँ। राजी हो गए? इब हम तो मिलाण ले आए थे, भीतर सुत्या पड़्या था, इब जगाया तो सांसें कोन चालन थी। अच्छा रे। हाँ। बाकी दारू इतनी भी यार, यार, अति कर राखी थी। चल कोई ना, मैं आऊँ हूँ लेके प्रिया आ जाओ तावले, बूंद भी आने लग गई, लेट हो जावे नहीं। ठीक है, चल मैं आऊँ प्रिया ने लेके। क्यों अभी बुड्ढे के? तो खत्म हो लिया भाई। खत्म हो लिया तो भाई, तो चाला कर दिया तुमने। बुड्ढा तुम्हारे पर रुपये 8 लाख ले रहा है। अरे इस घर के कागज म्हारे धोरे धरे हैं। तकाजा करो भाई, यो घर खाली करो अपना, शाम तक अपना ताम झाम के तो अपने 8 लाख रुपए दे दियो थम म्हारे, नहीं तो अपना घर खाली करके अपना उत्ते बाहर हो। हाँ, अपना डेरा किते और लगाओ भाई। हाँ। किस तरह के कहने लग रहे हैं? फ्री के रुपये तो लेके जा रहे हो, वसूली खाते दिन तो देने कोन लग रहे, फोन आप करने लग रहे म्हारे ते। भाई, ठंड रात है, दो चार दिन तो दो यार। दो चार दिन तो चलने कोनी भाई, पहले आखिरी डेट थी भी आई जो मरा पा गया और हमने इससे कोई मतलब कोनी, हमने म्हारा मतलब है। म्हारे धोरे है मकान के कागज। हाँ। 2 दिन का टाइम है, तुम अपने कागजां लेस कॉपी पीसे म्हारे देके तो तुमने मकान मिल जाएगा, ना तो मकान ने किते और बेचांगे। म्हारे, म्हारे पीसे चाहिए। हाँ, वो कर लो तुम, थारा जो करना है, लेकिन हमने म्हारे पीसे चाहिए, आखिरी वार्निंग है भाई। बेटा, तू मेरा बेटा बराबर है, नू तो देख, लाश तो घर में पड़ी है और तू कर्जे की बात करे है, इतनी तो दया कर। मन्ने तो नू सुनी थी इनते कि इन्ने सारा कर्जा तार दिया। भाई, थमने दिखण लाग रहा के माहौल है, फिर भी किसी पागल वाली बात करण लाग रहे हो यार। अच्छा, एक तो पीसे देवां अर हमें पागल है, अपना काम करी ने ठा और लिकड़ो बाहर ते, चलो। कर बाहर गाड़ी ने। चलो। चल बाहर हो। हाँ, काफी देर होगी ने, कदर में चलना ना, चलो, चलो। पैसे दे दो, निकल जाओ, अपने कागज दे दो। ना, ना, ना। बहुत देर होगी, ठा इने। चलो, चलो, चलो। अरे बाहर हो। गदर तार रख्या, कसूता गदर तार रख्या इनने तो। चलो, चलो। बाहर निकलो, चलो। बहुत देर होगी, आड़े कई दिन नाटक कर रहे हो। होगी। पैसे माँ का तो कमाण लग रहा है। म्हारा फाइनेंस का पैसा दे दो और अपना संभाल लो। पैसा? चलो, चलो, चलो। 8 लाख रुपए, बात कर। 8 लाख रुपए लेके मर रहा है वो। भीतर पड़ा, चाल दिखाऊं। ये मुर्दे के बोल के बताऊंगे, कागज बोलेंगे, कागज लेके आवांगे कल। कित ले जा भाई? कित ले है बाहर हो भाई? ये बात होगी, बिना रुपया के कोन जानदा। अपने हमारी तो दुनिया ही उजड़ रही है। क्या रुपये मांगे हैं? बाबू भीतर। क्या रुपये मांगे हैं भाई? 8 लाख रुपए दे राखे, मर गया, कौन देगा उनके? रुपये चाहिए थमने? हाँ। रुपये मिल जाए भाई। घर तो कौन देगा रुपये? तो अरे मैं दूंगा रुपये भाई, तुमने क्या मतलब है? रुपया तो मतलब है। हमने रुपया ते मतलब है भाई। कद दे देगा भाई? तड़के मिल जाएंगे, आज तो यो कर लेने दे भाई। ठीक है भाई, यो कर लो अपना, अर तड़के कागज ले जियो अपने, पीसे दे जियो। जी, मैं अपनी टूम बेच दूंगी। माँ। टूम बेचो, घर बेचो, यो घर छुटाण खातर, कागज लेण खातर तमने पीसा प्रबंध करना पड़ेगा। कह दी काल रुपये मिल जाएंगे। ठीक है, अपना संभालो। बता भाई, के करना है? ठीक सै, काल रुपये देंगे तो ठीक सै, नहीं काल से बाहर। ठीक है, अपना संगवा वाड़ तर अपने कागज ले जियो काल म्हारे पा के ना, पीसे दे दियो म्हारे। अरे क्यों आए हो उरे? हैं? सब किमे खत्म हो लिया। अरे वो भी लेना ही थारी वजह से। इसी बात कर। कम से कम आज तो न्यू ना बोले। तो बाबू का क्या हो गया अचानक न्यू? जब तो पूछी कोनी, हैं? मैंने ऐसा क्या कर दिया? न्यू बता, जो तेरे मन में इतनी नफरत पैदा हो रही है। कितने दुख की घड़ी में जब तन्ने साथ छोड़ दिया, तो इब क्यां तै पूछे है? चली जा उरे तै, मन्ने तेरा मुंह भी कोनी देखना। चल माँ। माँ। निकल इस घर से। पागल हो रही है क्या? माँ, माँ, तू मेरी बात तो सुन। मन्ने कोई बात कोनी सुननी तेरी। माँ, देखो ना, माँ, माँ, मन्ने किमे गलत कोनी करा। मन्ने आगे की सोच के वा जमीन नाम ना करवाई। तू क्यों ना समझ रही मेरी बात ने? समझूं, सब किमे खत्म हो गया मेरा तो। फिर तू न्यू बता, वे पीसे मांगे थे तो घर तै बाहर क्यों काढ़े थे? तेरे बाबू ने घर गिरवी टेक दिया था। और वो जमीन? जमीन भी बेच दी थी। और तेरे बाबू का कर्जा था, तन्ने क्यां तै बेच दी अपनी जमीन इन टूमां खातर के? माँ, मन्ने कौन सी जमीन बेच दी? तो डूब के मर जा, झूठ ना बोले मेरे ते। इतनी भोली ना बने, इतनी है कोनी तू। रेनू, बस तेरे ते तो के कहूँ मैं। माँ, मन्ने वो जमीन कित्ते कोनी बेची, मेरे धोरे है। और तू कहेगी ना, तो आज तेरे नाम कर जांगी। मन्ने बेरा था माँ, एक ना एक दिन यो दिन जरूर आओगा। और उस दिन जब रेनू भी करड़ी हो जाती, तो वा जमीन उरे की उरे रहती। माँ, बाबू ने तेरे धोरे किम्मे कोनी छोड़्या, तेरी वा जमीन तेरे धोरे है, कित्ते कोनी गई। बेटी, मन्ने तो नू सुनी थी तन्ने अपनी जमीन बेच दी और टूम ले ली। माँ, तन्ने नू सोच भी किस तरह लिया? एक बार तो मेरे ते फोन करके पूछती, तन्ने मेरे पे इतना ही भरोसा था के? नू बता तू। बेटी, नासमझ थी मैं, मन्ने कोनी बेरा था मेरी बेटी इतनी समझदार है। माँ, आज उस जमीन की वजह ते तेरा यो घर बच जाएगा। मन्ने माफ कर दे माँ। ना, माफी तो मैं मांगू हूँ। तन्ने सही में बेटा आला काम करया है, मेरे ते गलती होगी, माफ कर दे। बेबे, मन्ने भी माफ कर दे। इब तू माफी मांगे है, जब तो तू चिल्ला चिल्ला पड़े थी, जब तेरे ही नाम भी नाम करा दिया ना, सारी बिक जा इतनी जमीन, दारू चली जा सारी। माँ, इब तो वा जमीन बेच के यो घर छुड़वा लिए। जमीन बेचनी होंदी ना, तो पहले बेच देंदे। माँ, किमे जरूरत कोनी जमीन बेचने की, ठीक सै? ये जितने भी सैं 8-10 लाख जो बताओ थे, वो मैं दे दूंगा आप, ठीक है? वो मेरा काम है। और जमीन भी माँ के नाम करवा देवा, ठीक है? आगे नू माँ ने सेफ्टी रहेगी, अपना घणा जीवन पड़ा है, कटेगा बिना पैसे। दीपक, लेट ना करा, मौसम भी खराब हो रहा है, ठीक है? जो बाकी आने बाद में आए जाएंगे रिश्तेदार, ठीक है? करवा, तैयारी करवा। खड़ी हो ले माँ, खड़ी हो ले। माँ ने संभाल, तू खुद रोण लागी, माँ ने कौन संभालेगा? रेणु, संभाल।